से। कइसे बइठ गे? पालथी मार के बइठ। हाँ, देखे, अइसे। देखे, लइका ला मैं एती तेती चारों कोती खोज डरेंव, अउ काय खेलत हे दोनों लइका, मैं देखंव। अब तोर नाम का हे? कान्हा। आय? कान्हा। कान्हा। कान्हा, एक नंबर नाम हे कान्हा। तोर बांसुरी कहाँ हे? तोर बांसुरी हा कहाँ हे? कहाँ लुका दे? दे तोर बांसुरी ल बजाहूँ। दे ना। हैं? नहीं धरे। कहाँ करे? नहीं जाना। नहीं जाना? त कइसे कान्हा कथे? या, ये काय? कइसे होगे? लड़ई में होय होही कान्हा, हे नहीं? कंस संग लड़ई होय, हे? उठ तो उठ, उठ। ए, तोर आदत खराब हे कान्हा, बतात। मोर करा ले से मेर हवा छोड़त हस, तोर आदत ठीक नहीं हे, बता देत। कइसे? हैं? चल ना, तोला दाई कर लेगत हों। चल, दाई कर मार खवाहूँ कान्हा, बने रेंग ना। ए कान्हा, तुमन कहाँ के बजार जाथो, बता तो। कहूँ नहीं जान, कहूँ, बने बता ना। नहीं जाना। नहीं जाना? त बजार तो जात हो ना? नहीं जा? एड़ा भक्का लाड़ू मिलथे नहीं? हैं? नहीं मिले? चल, हमर डहर भक्का लाड़ू खाबे। खैरागढ़ डहर, चल। हाय रे हाय, ये भक्का लाड़ू खाए। हाँ, लड्डू छोड़ के भक्का लाड़ू खाबे कान्हा, तब भक्का लाड़ू कस मोटाबे। हैं? हाय रे हाय, ये भक्का लाड़ू खाए। हाय रे हाय, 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 भक्का लाड़ू खाए। खावत में वो मीठ मीठ लागे। खावत में वो मीठ मीठ लागे। छुअत में छरिहा। हाय रे हाय, भक्का लाड़ू खाए। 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 ए भक्का लाड़ू खा के तरिया डहर जाए रे कान्हा, भक्का लाड़ू खाए। कइसे? अरे, ए भक्का लाड़ू वाले, मैं के, ओला कार से कथा। जा बेटा, जा रे कान्हा, जा। ये सोला बेटा, ये सोला। कहाँ जा? मैं तोर खातिर के के झन के बदनाम ला सुनंव रे, बेईमान नहीं तो। रात दिन जेन जेन के लइका ला संग संग में तोरे जइसे गधा बनाए बर घुमात रथस। जा बेटा, जा। ते कार से कसा तोला? आय, ओखर माँ बाप आ देखी, आही मोला काय तगादा दिही? ते कसा सोला रे? आय? कोन ला मारबे? ते कोन ला मारबे? ओ कान्हा ल मारहूँ। मोला मार खवाथे। कोन ला मारबे ते? ओ कान्हा। अरे हे रे बाप, खवा नहीं तो। पर पर के लइका लइका मार के रात दिन तैं, हाँ? मैं कदे ले ओखर गारी बखाना सुनत रहूं, ओखर माँ बाप तोर चुम्मा लिही रे। उही तरिया डहर लेगहूँ कथे। कोन तरिया डहर? तैं लेगत हवस जेन जेन के लइका संग संग में रेंगात हस। मैं कहाँ लेगहूँ दाई, उही कान्हा। अउ देखथे मुटुर मुटुर। वो बेचारा इतना सीधा साधा हवय कान्हा, हाँ? तैं अपन संग में रेंगा के ओला बिगाड़त हवस। मैं नहीं दाई वो। कहाँ गे रहे? ओ नाचा वाले आए कृष्णा दाई। हाँ, हाँ। त खाना देती कि तेन डहर गे रहे हों दाई। खाना दे तेन डहर? हाँ। त दिन हवय बेटा। नहीं दिन दाई, लात मार के खेदार दिन, भूख लगत हे। हाँ, घर में आबे गली गली किंदरबे बइहा बरान, अउ दाई मोला कते में तोर ददा कमा भरे हे, खाबे घर में, जा, जा खाबे तोर ददा कमाए हे। जा, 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 उही जा। बाबू गो, दाई मारते हो। ईमान मैं तोर हड़ा हड़ा नस ला टोर के नाश कर दिहां, ईमान। दाई बोले। मारना है, झापड़ दो। ये दे। बेटा, नहीं, नहीं, हीरा। तैं जेन जेन ला ददा बाप कहिके मोर आत्मा हिरदे ला रोवावत रथस, हीरा। हाँ, दाई। आज के दिन में तोर बाप जियत रहितिस, त ये देख बन गली गली के कहाँ होतिस मोर हीरा। दाई, मोला बहुत जोर से भूख लगत हे, दाई। बेटा। हाँ? आज उमन ला ददा बाप कहत हस मोर हीरा। हाँ दई। आज तोर बाप के ददा चले गे हे, त हम जम्मो धरम के बाप अन बइठे हवन हीरा। इही अन धरम के ददा ए दई। हाँ बेटा। कइसे करबो दई, मोला बहुत जोर से भूख लगत हे। ए दई, तैं भूख लगत हे कथस बेटा। हाँ। मोर करा कौड़ी दाम पइसा नइ हे, अतकी अकन के दाना नइ हे बेटा, काला खवाहूँ हीरा। एको ठो म पसिया घलो नइ हे दई। ए दई, तैं पसिया के नाम ला लेथस बेटा। हाँ दई। मोर करा अन्न के दाना नइ हे, त मैं आज कहाँ के पसिया ला बना के देहूँ मोर हीरा। त कइसे करबो दई? नहीं, नहीं बेटा, मोर मइके अतका बड़े आदमी, अतका भला आदमी हे। हाँ। मोर मइके में तोला आने आने के भोजन खवा के ले लाहूँ मोर हीरा। त उहाँ जाबो त खाए ले दिही दई? ए दई, का कमी हवय मोर हीरा? चल बेटा जाबो। त उहाँ जाबो त का का खाए ले दिही दई? ए दई, तैं खीर खाहूँ कबे त खीरे खीर खवाही। हाँ। तैं रोटी खाहूँ कबे त रोटी के रोटी खवा दिही बेटा। सही म दई खवाही? हाँ गा। चल त दई जाबो। ले चल बेटा जाबो। चल दई चल। ले खीर खाबो, खीर खाबो, खीर खाबो। मामा मामी घर जाके हमन खीर खाबो। ए मामा मामी घर जाके हमन खीर खाबो, खीर खाबो, खीर खाबो। मामा मामी घर जाके हमन खीर खाबो। मामा मामी घर जाके हमन खीर खाबो। पानी पतिया ला पीसे जावत रहिबे। खेती खारी मा जाके कमावत रहिबे। पानी पतिया ला पीसे जावत रहिबे। खेती खारी मा जाके कमावत रहिबे। मोरी मन के ए दाई। मोरे मन के कल्पना ला नहीं जाने, नहीं जाने, नहीं जाने ओ। मामा मामी घर जाके हम खीर खाबो। ए दाई। मामा मामी घर जाके हम खीर खाबो। मामा मामी घर जाके हम खीर खाबो। मामा मामी घर जाके हम खीर खाबो। ए दाई। हाँ बेटा। ए डूमर के फर दिखत, एला मैं खा लंव का दाई? देख तो हे भगवान, आज मोर अनाथ गरीबिन के लइका ए डूमर के फरन ला देख के लालच मरत हवय मालिक। नहीं, नहीं बेटा, तैं खाली पेट में अगर ए डूमर के फर ला खा लेबे, तोर पेट में कुछु दर्द आ जाही, बिना मात मारे मैं मर जाहूँ मोर हीरा। एक दू ठन खा लेथों, मोर आत्मा जुड़ाय जाही दाई। नहीं, नहीं बेटा, ये दे भैया के खेत ह दिखत हवय, अगर भैया खेत में खाना धरकाय होही, तोला वही करन खवा के लेगहूँ। हाँ बेटा। ओखर खेत तीर आगेन दाई? हाँ गा। ले चल त दाई। ले चल बेटा। ले देख लो महतारी हो, मैं एक ठन बात ला आप मन ला नहीं बताय रहेंव। मोर एक झन अनाथ गरीबिन बहिनी हे, उमन ह बिहनिया खाथे त संझा रिता रहिथे, अउ संझा खाथे त बिहनिया रिता रहिथे। का करबे महतारी हो, ये सब अपन अपन करम किस्मत के बात हे। मैं अपन बहिनी ला कहिथंव, देख तो बहिनी, मोर घर में पांच झन नौकर 12 महीना लगे रहिथे, त तैं ह मोर घर में आबे, त सुख शांति लगा के पसिया ला पी लेबे, अइसे कहि के मैं अपन बहिनी ला कहिथंव। लेकिन मोर बहिनी ह नइ माने। आज मैं बार-बार बोले रहेंव कि देख तो बहिनी, आज हमर गांव में महाशिवरात्रि के तिहार मनाथे, त तैं ह तिहार के रूप में मोर घर में आ जाबे, अइसे कहि के मैं अपन बहिनी ला केहे रहेंव, लेकिन मोर बहिनी ह नइ मानिस। देख तो भगवान, आज मोला बार-बार मोर चंपा बहिनी के याद मोला आवत हे। सियान मन किथे, डेरी आँखी फरके से अपसगुन होथे किथे, डेरी भुजा फरके से अपसगुन होथे किथे। आज अइसे मोर घर में का चीज के अपसगुन होने वाला हे, जेमे बार-बार मोर डेरी आँखी ह अउ डेरी भुजा ह फरकत हे। हे परमात्मा, जेन भी होवे विधाता, तेन सही होवे परमात्मा। देखिए, मैं तो सोचत रहेंव भैया खेत में नइ होही का कहिके, फिर भैया के आवाज मिलत हे खेत में, मैं आवाज देवंव, "अइये भैया हस का गो?" एहा तो मोर चंपा बहिनी कस आवाज लगथे, लेकिन खार में आही त आही कइसे? अच्छा, मोला होगे भोरहा, काबर मैं दिन भर चंपा चंपा कहिके ओखर नाम ला रटत हूँ। कोखरो भी आवाज मोला चंपा कस लगत हे। ए भैया, मैं सच में चंपा हरंव गो। या चंपा। हाँ भैया, पाँव परत हंव गो। ले खुशी रह बहिनी। ए बे चंपा, मैं ह तोरे सुरता करत रहेंव बहिनी। मोर चंपा बहिनी ह आ जतिस, त आज हमर गांव में कतेक बढ़िया मस्त महाशिवरात्रि के तिहार मानत हे। हाँ भैया। उही में सब हमर दीदी मन संग घूम फिर लेतिस, शंकर भगवान के दर्शन कर लेतिस, अइसे कहिके मैं सोचत रहेंव। हाँ भैया, उही आशा लगा के हमन आए हवन भैया। ए दे चंपा, तैं ह आएस त मोला अति आनंद लगत हे, लेकिन तोर बर एक ठन मोला गुस्सा लगत हे। ई, का बात बर गो? तैं ह एके झन आ गेस, संग में भांचा नी ला लेते? ए दई, तोर भांचा के बात करथस भैया? हाँ। तोर भांचा बिगर कइसे मैं बस्ती के रस्ता में एक पल गुजर सकिहंव गो? त भांचा आहे? हाँ, आहे भैया। कहाँ हे? ईद हवय। पप्पू। हाँ दई। आ ना बेटा, ए तोर ममा हवय गा। हवे दई। हाँ। ले देख लो महतारी हो, मोर भांचा ममा ला बड़ दिन के बाद देखत हंव। उठ तो, ते कइसे करत हस? तोर पाँव परत रहेंव। ए बता। हाँ? ते ह मोर पाँव ला कइसे म परे? मोर दाई ल बड़े आस नहीं। हव। त मैं तोला बड़े दाई नहीं कहूँ? सुनत हस भांचा? हाँ। तैं वाजिब बात ल कहेस, मैं ह तोर दाई ले बड़े हंव। अगर कहूँ मैं माई लोगिन होतेंव, तब तैं मोला बड़े दाई कहिके मोर पाँव ल परतेस। मैं ह मावा लोगन हंव ददा, तैं ह मोर पाँव ल नइ परस, मैं ह तोर पाँव ल परहूँ। तैं ह मोर बर गंगा तीरिथ के समान अस भांचा, मैं तोर पाँव परत हंव ददा। ले देख ना महतारी हो, आज मोर भांचा ह मोर सामने म खड़े हे अउ कतेक चिरहा चिरहा कपड़ा पहिन के आहे। ए दे देख लो महतारी हो, ए दे देख लो। ए बता भांचा। हाँ? तैं खाना खाए हस कि नहीं, इही ल मोला बता। तैं तो खाना के बात करथस ममा, खाना तो बहुत दूर के बात हे। आज ले मोला 3 दिन होगे, मोर मुंह में पसिया नइ गे हे। ले देख लो महतारी हो, आज मोर भांचा मोर सामने म कहत हे, खाना बहुत दूर के बात हे ममा, 3 दिन होगे मुंह म पसिया तक नइ गे हे कहत हे। सुनत हस भांचा? हाँ। अब तोला खाए पिए के चिंता फिकर करे के जरूरत नइ हे। घर में जाबे अउ तोर मामी ला कहिबे। हाँ। मामी हो, मस्त मोर बर गरमे गरम खीर बना दे। मामी ला? तोर मामी ला। हाँ। खीर के साथ में खाए बर अगर कहूँ तोला बेलना वाले रोटी पसंद होही, त रोटी बेलवा लेबे। पूड़ी खाए के शौक लगही, त पूड़ी बनवा लेबे। अउ जाते साथ ना, हाँ, भूरी भैंस के दूध के चाय बनवा लेबे। अउ कारी भैंस के? कारी भैंस के झन बनवाबे। भूरी भैंस के दूध ह गाढ़ा रहिथे अउ कारी भैंस के पतला रहिथे। जब भूरी भैंस के दूध के चाय बनही ना, हाँ। त कइसे पीबे जानथस? कइसे? सर, सर, अइसे पीबे भांचा, 2 दिन में तोर देह भरा जाही। हाँ, हाँ। ले त घर डहर चल तो। ए चंपा। हाँ भैया। सुनत हस बहिनी? हाँ गो। भांचा ह 3 दिन होगे, वो खाना नइ खाए। हाँ भैया, नइ खाए गो। जा रब ले ले घर में, तोर भौजी हवय, मस्त गरमे गरम खाना बनही, तहाँ दोनों झन खा। हाँ भैया, लेते जल्दी आबे गो। ले जाओ, जाओ। ले चल दाई। कतका बताइस ना तो बताइस दाई, घर में जाबे, ताते तात खाए ल दिही कइसे। हाँ बेटा, ले चल जा। चल दाई। इही ओखर घर ए दाई। हाँ बेटा, इही ओखर घर ए गा। बड़े आदमी मन के बड़े घर न दाई। हाँ बेटा, का कमी ओखर घर में गा? हाँ, मैं दाई। आवाज देत हंव आय। अइये भौजी हस का वो? लाज नी लगे, लाज नी लगे, महरारी मन ला कतका कन भाजी ले लेथे। बोले ते दाई, रात दिन हमरेच पारा, हमरेच पारा, भाजी ले लो, भाजी ले लो कहिके आत रहिथे। मैं आलू के चटनी म रोज खा लूहूँ, फेर भाजी पाला म नी खाँव बहिनी। भाजी पाला ल खा लेबे, पेट बिगड़ जाथे, घेरी भेरी सेप्टिक जाय ल लागथे। मैं ओखरे सेती भाजी पाला नी खाँव। जा ओ पारा बेचबे ओ। ए, देख ला महतारी ह, दुनिया के आँखी फूटे रथे दाई ह, कान ह सुनाथे, कोनो मया जा रथे, कोनो पारा परोसी के आथे कहिके आवाज ला परख लेथन नहीं। त ओखर आँखी फूटे फूटे महतारी ह, कानो फूट गे हवय, आवाज ला नहीं परखन सकत, भाजी वाले कहाथे। ये भाजी ल खाही तेला रोग बीमारी साही। भौजी, हमन सगा आथन बहिनी। कत्ते सगा आगे दाई, मैं भगवान से रोज प्रार्थना करत रहिथों, हमर घर सगा सोदर मत आतिस, मत आतिस भगवान, अइसे कहिके। सगा सोदर आगे, रोटी पीठा बनाबे तब बने कही, जाही झोला भर जोरबे तब बने कही। फेर हम जइसे बड़े आदमी, हमर घर बने असन सगा आही, तेकर बर कपाट ल खोलथन, नहीं त हम नान खिड़की बनाए हन, उसी खिड़की से ओला देख लेथन। हमर घर आके लइक सगा रही, तेकर बर तो कपाट ल खोलहूँ, नहीं त नहीं खोलों, तहां नहीं हे कहिके भागथे। फेर कत्ते सगा हे दाई, देख लेथों। अई, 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 अई। जेन कनवा के दुख रहे तेने आगू म आय बहिनी, रमकरिया 3 दिन में फरे बर भुला जही, फेर हमर घर 3 दिन के 3 दिन आय बर नी भुलाय हो। हमर ननद ईमान, अपन किस्मत में हम बड़े आदमी हन, अइसे पसीना ल फटिकबे, जांगर ल रेरबे, त चीज ह बनथे। त मोर भैया भौजी घर बड़े आदमी हे, जाहूं त खवाही, बोजवाही कि रात दिन बोज बोज के जाथे। ए दरी न भूखे रेंगा दो, त मोरो नाव आसा नहीं आन धकी मान। अई भौजी, काय बर आथस तुम सपना आथस बहिनी, बड़बड़ बड़बड़ आवाज तोर मिलत हे ओ। कोन हस? कपाट ला खोलत हंव दई। हमन तान दई। कतका बेर के आहस? हमला आधा घंटा होगे भौजी, तुंहर दरवाजा म आवाज देवत बहिनी। हई, आधा घंटा का हे, तोर भैया ओ पार बटन लगाए, बटन ला चपकथे, तहां ले अंदर म गाना चलथे। बने आ। खुशी रहा भौजी, सदा सुखी रहा ओ। ईमान तोला देखे का खुशी लगिस बहिनी। आज हमर गांव शिवरात्रि तिहार मानत हे, सबके ननद डेढ़ सास आहे, सबके ननद डेढ़ सास आहे। मोला दिन भर खवासी नइ आइस बहिनी, मोला रोवासीच रोवासी, मोर एक झन ननद आ जतिस, आ जतिस कहिके मोला कतका रोवासी रोवासी हाँ भौजी, लगथे दुनिया के मया जार ला आए दिखबे त सब ला आसा लगथे। ते आज बहिनी मोला गंगा नहाए असन लगत हे, मोला का खुशी लगत हे। हाँ भौजी। मोर ननद आइस, मोला का खुशी, का खुशी, मोला देखे नइ भात हे, फेर का करबे बहिनी, तेहू पीढ़ा ही ना। पप्पू। हाँ दई। इल बेटा ले गोड़ धो गा। दे दई। ए दई। हाँ गा। ए पानी ले का घूंट पी लंव का दई? नहीं, नहीं बेटा, मैं तभी तोला ताते तात भोजन खवाहूं गा। रांधत होही ना दई? हाँ बेटा, रांधत हे, ले गोड़ ला धो। हाँ दई। अई एके झन आहस? तोर भांचा ल घलक लाए हंव भौजी। अई भांचा घलो आहे? हाँ। हम गजब दिन के देखे हन दाई, हमर भांचा ल, एती आ भांचा। ए दाई, त कइसे बइठ गे भांचा? सब 20,000, 30,000 पैसा ल फटिक के गंगा तीरिथ जाथे भांचा। ते हमर गंगा तीरिथ हस, हमर घर में आगे, हमर घर तर गे, हम तोर पाँव परबो, त हम तरबो भांचा। तिही त हमर गंगा तीरिथ हस लइका। खड़े हो, खड़े हो भांचा, बने आज भांचा। ए दाई, ए दे ल हटा न भांचा, आँखी म घुसर गे रिहिस हवे। त एला दइसे खोंचे कर लइका, कई बार ओरमा लेथस। हाँ। बने आशीर्वाद देबे। हाँ। ए दाई, कहाँ के जड़ हो गेस भांचा, नानुक रेहेस रेमट बोहात रिहिस तब के देखे रहेंव। काहीं नहीं होय भांचा, पोंछ ले। ए दादा, त अइसने काबर आ होबे? ममा मामी घर जात हो, कई सुग्घर असन कपड़ा पहिर के आतेस नहीं, कइसे चिरहा फटहा पहिर के आहस? काय करिहां भौजी? हाँ? मोर लइका के पेट बर अन्न ह नइ मिलत हे, त ओकर तन बर कहाँ कपड़ा पाहूं मैं ह ओ? सही बात हे बहिनी, घर में का खाए पिए बर कोदई चाउर नइ हे, त कहाँ के सुग्घर कपड़ा पाही? कतका चाल, कतका चाल बहिनी, संसार में माईलोगिन होही, फेर हमर ननद असन चाल वाले दुनिया में नइ हे। मोर भैया भौजी घर बड़े आदमी हे, मोर लइका ल चिरहा फटहा ल पहिरा के लेगहूं, त नवा नवा कपड़ा लेही के चिरहा ल पहिरा के, मैं जइसे पोतनी लिखथों तेला नइ ओढ़ा, कहात होही नवा लेही के माँ। भौजी। काय? थोर बहुत खाना हवय ओ। टूरा काहे के भुखाए भौजी, मोला एकदम तंगात आत हे, भूख लगत कही बहिनी। ए दाई, मैं तुमन आए ततका बेर के मोर उही मन आथे, उही मन जाथे, मोरे आत्मा रोवथे बहिनी। हमर सगनी कछार म परोन दिन कटाकट बइठका होइसे चौक म, गांव भर के सियान ह सकलाय रिहिसे, तोर भैया ल घलो बुलइस हे। अई, भैया के घलक बुलावा आइसे? त? काय अतेक गलती कर डरे तुमन त भौजी, भैया के बुलावा आइसे हो? हम गलती नइ करे हन रे। गांव कहीं तिहार माने बर रहिथे, कहीं दुर्गा मढ़ाए बर रहिथे, त गांव भर के सियान ह सकला लेथे, एदे दिन तिहार मानबो, एदे दिन अइसे काम ला करबो कहिके गोठियाथे नहीं? अइसे सलाह बर? त सलाह बर? भौजी। त तोर भैया आइस हवय, त काबर गांव भर के सकला रिहिस गा, अइसे केहे हवं, त तोर भैया बतात रिहिस हवय, हमर सगनी कछार में आठ दिन ले कटाकट उपास रही निर्जला शीतला माता के, अउ जेकर घर चूल्हा म आगी जल गे, जेकर घर गैस के खुशबू आ गे, ओला गांव ले खेदार के ओकर जमीन जगह ल बांटबो केहे कहिथे बहिनी माँ। बढ़िया बात हे बहिनी। त जेने माता रानी के साधन करथे, वही शक्ति ला पाथे हो। ए दाई, माता रानी के साधन शक्ति रहाय सकन चाहे मत रहाय बहिनी, गांव बस्ती में रहे बर रहिथे, गांव बस्ती के रीति रिवाज नियम म चले लगथे। मैं जिनगी में उपास नइ रहंव बहिनी, तीन दिन के उपास मोला लाग असन लगत मौसी, तीन-तीन दिन के उपास ला कोन ह सही? मैं चार बेर खा डरे, कोन जुग पतिया हे, मैं कहाँ उपास रहूँ ना? भौजी। का? तुमन ह सात दिन के उपास ला साध ली हवो। हाँ। अब एदे नान नान लइकान ला कहाँ खवात होत भौजी, ये हुन उपास रथे हो। ए दाई, हमर सगनी कछार में अतका जड़ सियान हवय, ओतका जड़ कारज ला रचिन त लइका मन बर व्यवस्था नइ बनाही? बनाही भौजी, बनाही। त दाई, लइका मन ला बिहने जुआर लेगथे, होटल ले भजिया ला लेथे, संझा कन, संझा कहीं तहाँ लइका मन ओदे लोम के जइसे बइठे, देख ना दिन भर भूख में काय करही त भौजी? काम नियम चलत हे। भौजी। का? एक पाव चावल ला मोर लइका पुरता दे देथे बहिनी। हाँ। मैं अपन हाथ में पका लेथे हो। नहीं, मैं तोला अतका चिल्ला चिल्ला के बतात हंव, समझ आ, तोला एक पाव चावल ला दे दूं त मोर गोड़ हाथ टूट गे हो, मैं नहीं बना सकूं। नहीं, नहीं भौजी, हाँ? तुमन आगी नहीं छुओ, हाँ। पानी नहीं छुओ, अन्न ला नहीं छुओ, तेखर सेती कहत हंव, हाँ। मैं अपन पका लूं, होइस कहिके। हाँ, जा ना, चाउर ला धरबे, आगी ल जोरबे, गांव भर रफ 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 आही, हमला गांव खेदारही, तोला बने लगही। गुरहीपन उतार म देखे नहीं भाई माँ। पप्पू। हाँ दई। चल दाऊ घर, बहुत अकन लइकोर घर हे बेटा। ओकर घर थोड़ ना थोड़ खाना बचे के रथे, चल दाऊ घर ले तोला खवा के लाहूं। चल दई जाबो। चल बेटा, चल। चल। कहाँ जावत हो? दाऊ घर लेगत हवं वो। नहीं, अतका सियान हो गया, तोला एको कन समझ हवय? जेन नियम ला हम करत हन, तेन नियम ला तोर दाऊ ह करत हे, को आने गांव के? इहीच गांव के तोर दाऊ हे का? नहीं, नहीं, भौजी। जावत हस लट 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 लट, जा गली गली चिल्लात जाबे, मोर भैया भौजी घर खाए नहीं दिस कहिके, तोर भैया के नाक कटाही, तोर छाती जुड़ाही। नहीं, नहीं, वो लइकोर घरे थोड़ न थोड़ बचे के रथे। हाँ? चल बेटा, चल। हाँ, ले जा चिल्लात जाबे बने। आही गांव भर हमला खेदारही, तोला बने लगही। पप्पू। पेट ला धोखा रही। देख तो बेटा, आज हमर एक बस्ती के गली गली तोला लेगत हंव। फलाना मंडल के बहिनी ल देख तो, आज हमर अतका बड़े बस्ती में मांग मांग के खवात हे, ते बड़े मंडल के बहिनी कहिके दुनिया मोर भैया ला हंस दिही बेटा, ओखर ले नहीं जानही रा। कइसे करबो दाई? तोर ममा आही खेत ले। हाँ। खाए हस भांचा कहिथे, हाव ममा खाए हों, अइसे कहि। मैं कइसे खाए हों कह दूं दाई? जतका बेर के घर में आंव, ततका बेर के मोला एक लोटा पानी नहीं देत, मैं कइसे खाए हों कह दूं दाई? नहीं, नहीं बेटा, अपन मया, अपन आत्मा, मोर भाई करा नहीं खाए हों कबे त मोर भाई के आत्मा जल जही गा। हाँ दाई, ले खाए हों कह दूं। ले चल बेटा। चल गा, मैं ह घर डहर जावंव, काबर मोर बहिनी अउ मोर भांचा आए हे। अरे बइठ के दुख सुख ला गोठिया लेबो, बइठ के खाना ला खा लेबो, कतेक बढ़िया मस्त आनंद लगही। ओखर ले चल मैं चलंव घर डहर। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। इही कोरा ले जनम दाई वो, इही कोरा ले जनम दाई, इही मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम। ए, नहीं सुनस का? काय? नहीं, कभू मैं घर ला छोड़ के चल देथंव, बोरोरे बोरो चिल्लात हस, तोला लाज नहीं लगे का? सुनत हे? काय? मैं घर में घुसरे के पहिली हाँ? तोर थोथना ल देखथंव त बने लगथे। भाई, जांवर जोड़ी कइसने मया रहना चाहिए। भगवान ह जोड़े जांवर जोड़ी, दूनों झन में मया नहीं हे तो जांवरे जोड़ी नो हे। कोई काम के नहीं। कोई काम के नहीं। हम आज कतका खुश हन, कतका खुश हन, हमर घर कोन आथे, कोन जाथे, तेला हम ह जानबो। हमर घर कोन आथे, कोन जाथे, मोर गैर हाजिरी में। तोला लाज नी लगे, तोर बुढ़ापा के खोटापा नी गे हवय। मैं हा आज अब्बड़ अकन कपड़ा हे दई, आज शिवरात्रि तिहार अइसे कहिके तरिया डहान कपड़ा तल धर के जात रहेंव, नहा के आहूँ कहिके। ओ दतकेच म गे रहेंव, तहां ले हमर परोसिन ह किथे, "कहाँ जात हस ओ आशा?" अइसे किथे, "नहाय ल तो जात हों दई तरिया," अइसे केहे हवं। अई तोर आथे, तोर भांचा आथे, अइसे कि मैं कहाँ तरिया जातेंव वो, जब पल्ला दौड़ेंव, जब भागेंव, जब दौड़ेंव, जब भागेंव, जब दौड़ेंव, मोर सांस भर गे रिहिस, मैं डेरौठी में नइ चघन सकत रहेंव का। ते हफर गे रहेस वो? हफर गे रहेंव हवं, घर में आहत हाल का करव दई, का करव अइसे केहेंव, दू फोहे खीर मढ़ा देंव। हाँ। त खीर ह चुरिस हवय, कइसे मीठे मीठ ला खाही दई, मीठे मीठ तो खवाय घलो नहीं, अइसे कहिके वो 2 किलो पिसान नी लाने रहेस वो। हाँ, हाँ। हाँ, ओला साने हवं, पिसान ला जतके मल के सानबे नहीं त रोटी बक बक फूलथे। अउ ओ रोटी मोला मिठाथे मौसी। त मुलायम रहिथे, नहीं त अलवा जला सान देबे तेन कड़कड़ ले हो जाथे। हाँ। त तेल ला कराही म ना हो, पोवत रहेंव रोटी अइसे, अइसने म तोर बहिनी ह भौजी अइसे कहिके चिल्लाथे मोला। तोला? हाँ, गेंव कपाट ला खोलेंव, पानी देंव, पाँव परेंव, जा गोड़ धो के आहूँ केहेंव, कहाँ गोड़ धो के आतिस तोर बहिनी अउ भांचा, हाथ धो के आगे। काबर वो? जानत हस गरीबिन मन के कब के खाय रथेन, कब के वो? हाँ, खाय बर दाई, खाय बर। त एक पार तोर बहिनी बइठिस हे, एक पार भांचा ह बइठिस हवय, एक एक थारी खीर ला दे हवं, पतला पतला रोटी, का बना हे, का बना हे, का खइन हे, का खइन हे, का खइन हे, वो 2 किलो पिसान के रोटी ल पूरा खा दिन, तोर बर दू एक ठन बचाहूं केहेंव, तेनो नी बचिस सीमा। लक्ष्मी हे दाई, लक्ष्मी हे, मोर बहिनी ल दू फोहे खीर बना दिस। तोर बहिनी ल खीर बनाहूं, तोर बहिनी ल खीर बनाहूं, खाबे? तोर बहिनी बर वो? हाँ, मोर बहिनी बर दू फोहे खीर। हाँ, तोर बहिनी बर दू फोहे खीर बना। कतेक सुघर मानत हे, लक्ष्मी हे मौसी, तोर पाँव परत धुरिहा ले। त हम काबर नइ मानबो, काबर नइ मानबो? भांचा भचरा ल हम इहाँ खवाबो त उहाँ पाबो। लक्ष्मी हे दाई, आय? कतेक सुघर मानत हे, मोर बहिनी बर दू फोहे खीर बना दे, पतला पतला पूड़ी बना डरिस। त कतेक सुघर मानत हे। हम काबर नइ मानबो? तोर परिवार ह मोर ए, मोर परिवार ह तोर ए। सही बात हे ना दाई? मनइया बर। एखर परिवार ह मोर ए, अउ मोर परिवार ह एखर ए, सिर्फ ए मनइया बर हम मानबो दाई, हमर एक झन भांचा, एक झन हमर ननद। बने। त ते कहूँ बता देस, नइ मानत कि मैं अत्याचार मुँह बाढ़ो, लड़त लड़त तोर घर में अमरा दुहूँ, मानत रात। तो? अई, पेट भर खीर ला खइन हे, रोटी ल खइन हे, अन्न ला खाथे त अन्न ह निसा लगथे, ओ मैं आराम करहूँ भौजी किथे, जान हमर पलंग बिछे हवे के। बने के। त तोर बहिनी आराम करे ल गिसे, अउ भांचा लइका जात उदबिरिस, कहाँ आराम करही ओ? लइका मन उदबिरिस होथे दाई। त? रब ले नइ सुते। हाँ, नइ सुते, मैं खेले ल जात हों मामी अइसे किस, ओतके बेर बरदिहा एक गंजी दूध ला दुहू के दरवाजा म मढ़ा दे रिहिसे। भांचा भगत निकलिस अउ गंजी के दूध म जाके चभड़ंग ले गिस वो। एक गंजी दूध में भांचा दोनों ठन गोड़ ला बुड़ो दिस। त? ओ दूध ह दूध नइ रिहिस वो। अई, कइसे हो गे? ओ ह अमृत बन गे। अमृत बन गे दाई, सब तो भांचा भचरा आहे अइसे कहिके चरखुटिया लिपी पीढ़ा ल मढ़ाई अंगठा ल धोथे अइसे। अंगठा फुलगी भर ला। हाँ, फुलगी भर ला धोथे, पीथे धुन नी पिए दाई, जइसे करिए तइसे फटिक देथे। सुनत हस? का? हमन ला भांचा के चरण धोए के जरूरत नइ पड़िस। का? एक गंजी दूध में भांचा के दोनों ठन गोड़ ह बुड़े। तोर सन हमन एक महीना ले एक एक गिलास पीबो, ऑटोमेटिक बैतरनी नंदिया ल पार हो जाबो। तें ह भले एक गिलास रोज पीबे, मैं एक एक लोटा रोज पीहूँ, मैं कतको पाप करे रहूँ, तेन धोआ जाही। अब कहाँ हे? घर में हवे। ए चंपा। हाँ, काय भैया, काय गो? सुनत हस बहिनी? हाँ गो। ए दे तैं ह मोर घर में आए हस, त बढ़िया खाना खावत हस धुन नहीं? हाँ भैया, हमर बर भौजी मार ताते तात कोन बता दी। आती साठ खीर बना डरिस गो। हाँ। मार पूड़ी बना डरिस भैया, लइका मोला खवा डरिस गो। हाँ चंपा, अइसे तोर भौजी ह माने के लइक हवय। हाँ भैया, आज मोर महतारी के मया दुलार मोर बर भरपूर मया कर दिस भैया। भौजी आज महतारी ए, भाई आज मोर बाप हरस भैया। सुनत हस बहिनी, अरे हम कोन जनम में का चीज का कर्म कमाए रहेन चंपा, न तो हम माँ के ममता ल जानेन, न तो हम बाप के दुलार ल जानेन। चाहे तैं मोला भैया कहस, चाहे तैं मोला बाप कहस, मैं दोनों के मया दुलार ल तोला देवत हूँ चंपा। हाँ भैया। तैं भौजी ल भौजी कहा, भौजी ल महतारी मत मान बहिनी। नहीं, नहीं भैया, आज मोर भौजी, आज महतारी के मया दुलार मोर मया भारी कर दिस भैया। भौजी आज मोर महतारी हरे गो। सुनत हस बहिनी, ए जेन तैं बोली ला बोलत हस, ए ह तोर बड़प्पन हे, लेकिन इही सियानन किथे, भौजी घलक एक प्रकार के महतारी हे कि किथे बहिनी, तैं भौजी ल महतारी मानत हस त मान ले, लेकिन एक बात तैं मोर ध्यान से सुन ले चंपा। हाँ भैया। ए जतका अन धन जायदाद संपत्ति हे बहिनी, ओकर आधा के हिस्सादार तैं हरस चंपा। अगर कहूँ तोर भौजी नहाए बर तरिया जाए रही, पानी भरे बर कहूँ बोरिंग जाए रही, त मोर भौजी आही त हेर के खाए ला दिही, तभे खाहूँ कहिथे मत सोचबे चंपा। हाँ भैया। तैं खुद हेर के खाना ल खा लेबे। हाँ गो। अउ भांचा कहाँ हे? ए धावाए पप्पू। हाँ दाई। आन बेटा, ए तोर ममा आगे खेत ले गा। ले देख ला महतारी हो, मोर भांचा अटियात हे, जम्हात हे। लगथे ओला सुते के मन करत हे। ए भांचा। वाह। का आय? तैं लइका ल अइसने मार डरबे हो। ए दाई, का गलती हो गे? देख तो। लइका ल पचत नइ हे। कइसे करबो त? एक पइली नून ल घोर, हाँ। भांचा ल गलगल ले पिया देथन, खल खल ले पच जाही। तोला लाज शरम लगथे? गाय गरुवा नमक ल पियाथे, लइका ल पियाबे त मरही धुन बाची। ओ दे दुकान हे, जा ना, दू ठन हाजमोला गोली लाबे, दू ठन खाही त खल खल ले पच जाही। ए भांचा। हाँ। ए दे तैं ह मोर घर में आए हस ददा। हाँ। बढ़िया खाना खावत हस नहीं? आए हँव तब के ताते तात खात हँव। हाँ भांचा, ए दे महतारी हो, मोर घर के अनाज ल खाइस, त यहाँ दे भांचा के हाथ अन फूले फूले असन होगे। या, अतकी बाबा दाढ़ी में फूटे के चालू होगे दाई। ए दे सुनत हस? हाँ। ए साल मैं तोर धूमधाम से बिहाव करहूँ, ओ बिल्डिंग ला देखत हस? हाँ, देखत हँव। ओ ह मोर ए। ए बिल्डिंग ला देखत हस? हाँ, देखत हँव। यहू मोर ए। हाँ। ई घर ला तोला देहूँ। ए, रुक, कहाँ जात हस? रेहे बर जात रहेंव। अभी मत जा, ओ घर में मोर बड़े भैया रहिथे। हाँ। तैं ए दे भांचा, बढ़िया खात हस नहीं? हाँ, खावत हँव। ले त मस्त तैं घर में रह रहा। ए बाबू। काय? मैं खेत डहर जावत हँव। काबर खेत डहर जाबे? घर म सगा सोदर आहे त आज भर रहि जा ना। अरे तोला का हे? हाँ। जनम में एक ठन डोली में पानी छोड़ दे। हाँ। जादा होही तहाँ ले सर जाही। हाँ। तेखर ले जावत हँव। खेती अपन सेती हो, काबर पाइप ला चालू करके आहे बे बोर ला त बंद करके आ रहिते दे। ए जब जाहूँ नहीं हुआ। हाँ, जा त। त मैं जात हँव। जात हस? वाह। मैं एक ठा गलती कर डरे हँव। का गलती? भाई के मार देबे, नहीं बताँव। ए दे, नहीं बताबे तब मारहूँ। मैं हा भांचा हे, हमर ननद आहे से कहिके, हमर गाँव बाजार में एक झन कपड़ा दुकान चल देंव। काबर हो? हई, चिरहा फटल भांचा ह पहिर के आहे, मोर ननद कभू काल में आहे त अच्छा ऊंचा वाले साड़ी दिखा न अइसे केहेंव कपड़ा वाले ला। अउ अइसने टेरीकाट के दिखाय, वो टेरीकाट सकलावत सकलावत पोतनी घलो नहीं बने, सकला जथे। ए लुगरा मोला देखे नहीं भाई दाई, लेकिन का करबे, फैसिलिटी के जमाना हे, हैं? त तेखर सेती तोर बहिनी बर दू ठन 12-12, 2400 डबल बिल्ली के लुगरा ले हँव सूती के। 5 साल पहिरही, चिराय के नेताही त कथरी सिलवाही त कंबल फैलही। बने ले दे। त अउ भांचा बर दू ठन टी शर्ट ले दे हँव, दू ठन जींस ले दे हँव। हे भोले भंडारी महाराज, पोगरी में तोरे मुड़ में जल ल रुतोय रहेंव, तेमे एकरे असन बाई ल पाए हँव। मोर बहिनी बर दू ठन डबल बिल्ली के लुगरा ले दिस, भांचा बर टी शर्ट अउ जींस ले दिस, कतेक सुघर मानत हे दाई। मानबो, मानबो। लक्ष्मी हे। त किस्मत वाले हस ओ मोर सरी बाई पाहस। तब मैं जावत हँव। हाँ, जात हस। ए वा सुन तो, तोर बहिनी ह एकसरुआ ए, घर में एके झन रहिथे, तोर खेत के आवत ले कहूँ घर जाहूँ कही त वो अलमारी में 10,000 हे, तेला दे दूहूँ का? दे देबे हो। 5,000 मैं धरे हँव, 15,000 दे दूहूँ। हे भगवान, सूरज नारायण महाराज, उग के बूड़े ला आथस, बूड़ के उगे बर जावत हस परमात्मा। कतेक सुघर मोर बहिनी ल 10,000 पैसा ल कोन किहिस दाई, 15,000 पैसा देहूँ कहत ले बता। अब मोर बहिनी ह एक महीना ल बइठे बइठे खाही, तभो ल पैसा नइ सिराय। लक्ष्मी हस, दे देबे। हाँ, हम देबो। दे देबे, मैं जावत। ते मोर रहत ले फिकर मत करना। नहीं, तोर रहत ले का फिकर हाँ, बने खेत डहान ला देखबे, बुढ़ा रब ले मत आबे। वाह। त? कइसे उहेंच रहूं? बने पानी चलाबे, एक कन जादा तहाँ चना उखड़थे। जात हों ना। पप्पू। हाँ दई। देख तो बेटा। हाँ। ये घर में हमन दू दिन के रहइया, तीसरइया दिन बर प्राण नहीं बाँची बेटा। घर जातेन का दई? हाँ बेटा, घर चल दई, घर जाबो। भौजी। काय? हमन घर जात हन बहिनी। काबर घर जाबे? नहीं, नहीं भौजी। दुनिया ह माई मइके म आथे त एक दिन के रहइया ह चार दिन रहि जाथे, तोर का बाबत बियासी अटके, रहि जा ना। नहीं भौजी, तुमन सात दिन के उपास ल साध ली हवो। हाँ। हमन दूसरइया, तीसरइया दिन बर प्राण नहीं बाँची। चल बेटा, जाबो। चल दाई, घर जाबो। रुक तो। नहीं, कहीं रेल म रिजर्वेशन करवा डरे हस, लट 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 होत हस, एदे मेर जाबे। एक कर रुक तो, मैं हा ए दरी आय हस, त उपास धास के मारे, त खाय पिए नइ दे हों, अइसे कहिके 3 काठा चाउर जोरत हों, धर ले 3 काठा चाउर ला। पप्पू। हाँ दाई। देख तो बेटा, कति डहर ले एकर आत्मा पलटत हवय, 3 काठा चावल जोरत हे, धरबो गा? धर लेथन का दाई? हाँ, धर ले। हाँ बेटा, ले जोर दे भौजी। हाँ, आज हमर गाँव उपास धास के मारे कहाँ खाना ल बनात रह दाई, 3 काठा चाउर ला जोर। कइसे च लागिस ओ, भले नइ माने, फेर 3 काठा चाउर ला जोर देथों। जोर दो। तुमन कहू जोरहूँ। जा ना तुँहर घर ले लाहूँ, हाव कहत हव। मोला काटे लहू नइ आय, तेन में चाउर जोरहूँ ओ। परन दिन के हमर कोठी गोड़ा मा मुसवा ह कोरा निकाल दे हे। मैं अतेक जन मंडली कहाँ गल्ली गल्ली फेंके ल जात रहूँ, फेंकइया हे, फेंका जाही। ए कोरा त आय ओ ईमान। मोर दाई काली फोन करे रिहिस मौसी, मोर दाई ह, आवत हों बेटी, आवत हों, अइसे कहत हे। मोर दाई ह देखत रहिबे, जलेबी बनाहूँ, खोवा बनाहूँ, रसगुल्ला बनाहूँ, ते धुरिया ल देखबे नहीं, अइसे लला जाबे, ततका पन बनाहूँ ईमान। त एल धर बा, ए रही, धर, धर, धर। लेन देन भौजी। धर, धर, धर। कइसन गरुही त वो? हई, ते 2 कट्टा धान ला दराना धर के जा, तोर साइकिल जल्दी जल्दी धुली, ओती ले 1 कट्टा चाउर ला धर के आ, चावल ह गरू होथे। अउ देख, भौजी ह मोर बर 3 काठा चाउर जोर दिस कहिके, जाते साथ भाते भात मत खाबे, पेज बनाबे, जेन में सीथा ह कम रहय, पसिया ह जादा रहय। एकर सन बनी भूती करबे, पुरही। मोर मरम ल मही जानिहां भौजी, अपन लइका बर पसिया बना के गुजर ल बसाहूं। हाँ, एकर सन कहूँ कखरो घर कमाबे। हाँ भौजी, ले चल बेटा। चल दाई, चल। ए ओ, रुक तो। लट लट कहत लगे ननद अउ भौजई, एक कन अउ गोठिया लेते, ते जात हस मोला रोआसी रोआसी लगत हे, ईमा, एक कर पैसा देवत हंव। नइ लागे भौजी, रोज आबो, रोज कतेक ले पैसा देबे बहिनी? सगा आथे तेन ला पैसा देथे। नइ लागे वो, नइ लागे। माई मइके के 1 रुपया अमोल कथे, माई दाई ददा घर 10 दे, 20 दे, 50 दे, ससुरार में जाके बताए लगथे, दे मोर दाई ददा घर दिस हे अइसे कहिके। एल धर ले ना, 10 रुपया ले दे तो दे। त सोसाइटी ल तोर भैया ह लानिस पैसा, वो 500-500 के नोट बैंक में लेके जमा कर दिस, ट्रैक्टर लेबो कहिके। एल 10 रुपया हे, धर ले। का सियान जात ला 10 रुपया दे, फबे नहीं। मोर एक झन भांचा दाई, मोर तीरथ बरत भांचा, तीरथ हमर तीरथ बरत हस लइका, ये 10 रुपया हे। हाँ। ओदे मेर दुकान हे भांचा। हाँ। जाबे 10 रुपया के पार्ले जी दे से कबे दू पाकिट देही। हाँ। दू पाकिट पार्ले जी ल देही, तहाँ सुक्खा मत खाबे भांचा, टोंटा छोइला जाथे। का अइसन खाओं? अइसे पानी सन बोर बोर के खाबे, गुट गुट लीलाथे। हाँ। हाँ, एल धर ले भांचा, का 10 रुपया ल तोला ले देहूं लइका, भांचा भचरा ल 10 रुपया ल देबे तेन पाप असन ताय। हाँ। हमर सगनी कछार म नहीं भांचा। हाँ। दुर्गा मारथे भांचा मंच में, जब दसेला भराथे, में रेंगे के जगह नइ रहय भांचा, ईमान अतका दसेला भराथे, कि हमें अच्छा ऊंचा वाले साड़ी पहिर के 100 के नोट ल अइसे हलात आहूं। तहाँ गाँव भर के मन मोला देखही, आशा टूरी काबर 100 के नोट ल हलात हे, अइसे हला लूं भांचा तोला टप। तहाँ गाँव भर के मन मोला सहराही। हाँ, हाँ। अपन भांचा 100 के दिस कहिके। हाँ। अभी मोला घर म कोन सहराही भांचा? हाँ। हाँ, दसेला भराबे लइका, पाँव परत भांचा। एदे बने खोचे रही रइसे। दसेला बर अइसे 100 के नोट ला हलाही नहीं दाई ओ, त अपन अपन घर ले हंसिया ला लूं, एला कुटी कुटी काट के तरिया म फेंक दूं। पप्पू। हाँ दाई। दिस हवय बेटा। खुशी रह भौजी। आहू, आहू, तुमन आबो नहीं, कहाँ जाबो तुमन आथो बहिनी? मोला बने लगथे वो, मोला बघवा बंधाय म देखे दिखाय वो, ईमान मोला नहीं दिस दाई। नहीं दिस बेटा। नहीं दिस दाई, ले चल। नहीं दिस त काय करबो बेटा, ले चल गा। ले चल दाई। कांटा खूंटी के रेंगइया, बनी बनी के घुमइया दया, मया निरया मोरे गाँव के दया, मया निरया मोरे गाँव के। दया, मया निरया मोरे नाम के दया, मया निरया मोरे नाम। कांटा खूंटी के रेंगइया। कांटा खूंटी के रेंगइया, सहर डहर के जवइया दया, मया निरया मोर गाँव के दया, मया निरया मोर नाम के दया, मया निरया मोर नाम के दया, मया निरया मोर नाम के। पप्पू। हाँ दाई। देख तो बेटा, हमन सोझे अपन घर चल देबो। भैया आही अपन घर में खेत ले, बहिनी ह नाराज होके चल दिस, अइसे कहिके सोचही हमर बर बेटा। ओखर ले भैया खेत में हवय, एक भाखा बता देथन, जात हन भैया कहिके। जल्दी बताबो अउ घर जाबो दाई। हाँ, अई भैया। या चंपा। हाँ गो। देख तो बहिनी, बासी ला तैं काबर लाए हस? तैं ह घर में रहितेस, तोर भौजी बासी धर के खेत में आतिस। नहीं, नहीं भैया, हमन घर जाथन कि ना, त भौजी हमर बर चावल जोरे हे गो, चावल। चावल हे? हाँ। घर जात हस? हाँ भैया। देखा का धान के चावल। कोन जनी भैया का? अरे बाप रे, ये ह तो भारी गरू हे गा। हाँ, महामाया धान के चाउर ला जोर दिस ददा, हाँ, त उही HMT के नहीं जोर दे रहितिस। कोई बात नहीं, देख ले तो। अरे बाप रे, ये ह तो भारी गरू हे गा। ले देख लो महतारी हो, ओ हत्यारिन ह ए मुसुआ के कोरा ल जोर दे हे, एक कनिक ऊपर में चावल ल छीत दे हे। ए दे देख लो। वाह रे हत्यारिन, आज तैं मोला का कहत रहेस कि तोर परिवार मोरे, मोर परिवार तोरे कहिके कहत रहेस। अब वो मैं ओखर बात से मोला समझ आगे, मोर बहिनी ला खाना तो बहुत दूर के बात हे महतारी हो, मीठा जबान से एक लोटा पानी ला नहीं दे हे, तभे आज मोर बहिनी ये भरे महाशिवरात्रि ला छोड़ के, आज मोर घर ला छोड़ के अपन घर जावत हे। सुनत हस चंपा? हाँ। अरे अइसन भैया ला धिक्कार हे बहिनी, चुरुआ भर पानी में डूब के मर जाना रहिस चंपा, लेकिन मोला तोर सामने में चेहरा नहीं देखे। भैया, आज ये अभागिन के किस्मत अइसने हवय भैया, अइसने दे पावत मैं जावत हवं। देख तो चंपा। हाँ भैया। मैं जतके बेर घर में गेंव बहिनी, ओतके बेर मैं तोला बार-बार पूछेंव चंपा। हाँ भैया। तैं मोर घर में आए हस बहिनी, त बढ़िया खाना खावत हस धुन नहीं कहिके मैं तोला बार-बार पूछेंव चंपा। तैं कहूँ मोला ओतके बेर बता देतेस, भैया मैं खाना नहीं खाएंव कहिके कहि देतेस चंपा, त तोर नाम लेके ओ हत्यारिन के कमाए हर चीज ले मैं तोला नहीं देतेंव मोर बहिनी। हाँ भैया। लेकिन मैं तोर नाम लेके चंपा, ए हमर बस्ती में भीख ला मांग लेतेंव बहिनी, अउ भीख ला मांग के तोला खाना ला खवा के जरूर मैं भेज। भैया। हाँ चंपा। भैया, आज मोर बाप महतारी जियत रहितिस, ए दिन तोर लइका ल खवा दे देतिस। ए दिन तोर लइका बर ले जा कहिके आज मोर बर जोरन जोर देतिस भैया। भैया, आज मोर बाप महतारी नहीं हे, दुनिया मोर बर अंधियार भैया। नहीं चंपा। सुनत हस चंपा, आज मोर छाती ह फूलत रहिस बहिनी। महाशिवरात्रि के दिन मोर बहिनी आए हे कि मोर छाती फूलत रहिस चंपा। हाँ भैया। गांव बस्ती के बेटी माई मन ल देखत रहेंव चंपा, त मोला लगे मोरो बहिनी आए हे कि मोर छाती ह तने रहिस चंपा। आज मैं उही दुख ला देखत हों बहिनी, तैं माँ के याद करथस चंपा। माँ के ममता बहुत ज्यादा होथे बहिनी। हाँ भैया। महतारी मन एक ठन रुपया ला अछरा के छोर में बांध के रखे रहिथे चंपा। हाँ गो। उही ला ओखर लइका ल दे देथे, ओखर लइका मन खुश हो जथे बहिनी। हाँ भैया। भैया। सुनत हस चंपा, ए घर ला देखत हस बहिनी? हाँ गो। ए घर में लाइट ह बरत हे, त कतेक सुघर फभत हे चंपा। हाँ भैया। अगर कहूँ ए लाइट ह बुता जाही, त ए घर अंधियार हो जाही चंपा। हाँ भैया। उही किसम के तोर बर ए दुनिया में अंधियार हो गे। भैया, आज के दिन मा मोरी दाई रथिस भैया, सुधि अउ खबर ला लेवत रथिस, सुधि अउ खबर ला लेवत रथिस। कोई अउ खबर ना लेवत रिहिस गा, कोई अउ खबर ना लेवत रिहिस गा, कोई अउ खबर ना लेवत रिहिस गा, कोई अउ खबर ना लेवत रिहिस गा। सुनत हस चंपा, जब तैं छोटे कुन रहेस बहिनी, हाँ गो। तब मैं ह गली में बइठे रहंव चंपा। हाँ भैया। अउ तैं ह मोला बलाए बर जावत रहेस चंपा। भैया चल खाना खाबे कहिके तैं मोला कहत रहेस, त मोला अइसे लगे बहिनी, मोर दाई अउ ददा के याद मोला भुला गे रहिस चंपा। लेकिन आज मैं उही दुख ला देखथंव, त जना मनो अइसे लगत हे कि मोर दाई अउ ददा के लाश आगू माढ़े। भैया। भैया, आज तोर अभागिन बहिनी के दरवाजा में त राखी के बंधन निभाए ला आ जाबे भैया। सुनत हस चंपा, तैं नानपन ले आज तक बहिनी, ए तोर भैया के कलाई में तैं राखी ला बांधत रहे चंपा। हाँ भैया। उही दिन ले मैं मन में ठान ले रहेंव बहिनी, ए मोर बहिनी बचपन के गरीबिन हे, दुखिया हे, एला मैं कभी दुख के आंसू नइ रोवन दंव कहिके मैं मन में ठान के रखे रहेंव चंपा। खुदा न खास्ता कभी काल कहूँ दुख के आंसू रो दिही, त मैं वो आंसू ला भुइयां म नइ गिरन दंव कहे रहेंव चंपा। ओला मैं अपन हथेली में झोंक। भैया, आज मोला भगवान सदाई रोना कर दे हवय भैया। सुनत हस चंपा? आज मैं भांचा ला 4 दिन होगे बहिनी, वो खाना नइ खाए चंपा। हाँ गो। मैं खार में आए हंव, तोला का चीज ला दे सकिहंव मोर बहिनी? ए सिवाय मात्र मोर पास में 10 रुपया हे चंपा। भांचा ह तोला कहि दिही न चंपा। हाँ भैया। माँ मोला भूख लगत हे कहूँ कहि दिही बहिनी, कोनो जगह म कहूँ तोला दुकान मिलही चंपा, ये 10 रुपये पैसा तैं रख ले बहिनी, कम से कम मोर भांचा ला बिस्कुट लेके खवाबे चंपा। हाँ भैया। ये रख ले चंपा। हाँ भैया। चल बेटा। चलते। सुनत हस चंपा? हाँ गो। भांचा कहूँ बिस्कुट ला खाए के बात कहि दिही, माँ मोला पियास लगत हे कहूँ कहि दिही बहिनी, कोनो जगह में कहूँ तोला बोरिंग मिलही चंपा, इही लोटा पानी में तैं बोरिंग ल के झोंक लेबे बहिनी, अउ बोरिंग के झोंक के मोर भांचा ल पियात लेगबे चंपा, तैं एला रख ले बहिनी। हाँ भैया, भैया। अच्छा। तोर बहिनी के याद करत तैं आ जाबे भैया। मैं तोर सुरता ल कइसे भुलाहूँ चंपा, तैं तो मोर हृदय अस बहिनी। सुनत हस भांचा? हाँ मम्मा। आज तैं मोर घर में आयस ददा, कतेक खेलत कूदत तैं आयस। ममा घर जात हों त एक ले सेक खाहूँ कहिके सोच के आय रहेस ददा, लेकिन मैं तोला मीठा जबान से एक लोटा पानी तक ल नइ दे सकेंव भांचा, एखर बर तैं मोला सराप मत देबे ददा। लेकिन एक ठन बात ल तैं मोर सुन ले भांचा। हाँ। तोर महतारी ला तैं रोवात मत लेगबे भांचा। काबर? जेन जगह में तोर महतारी के आंसू गिरही भांचा, उही जगह में तोर ममा के खून। नहीं, नहीं भैया। सुनत हस भांचा? हाँ। तैं मोला ममा घर गेंव त खाना नइ दिस कहिके तैं मोला सराप मत देबे ददा। नहीं मम्मा। ले तैं जा भांचा, मैं तोर पाँव परत ददा। ले तैं जा। चल दाई। बेटा, ले चल बेटा। बेटा, या देख तो कतका तोला कुलखत फुलोत लाए रहेंव मोर हीरा। आज मोर मइके आज बड़े आदमी, भला आदमी कहिके बेटा। बेटा, प्रेम के नाता से मैं एक गिलास पानी ला मोर मइके के नइ पिया सकेंव हीरा। बेटा, आज मोर जिंदगी धिक्कार हे, आज मोला मरना दे। तैं मत रो दाई, आज हमर किस्मत में गरीबी, ओला कोन टारही दाई, तैं मत रो दाई। बेटा, आज मैं बड़े घर के बेटी आंव, बड़े घर के राजकुमारी आंव, आने आने के भोजन खवाहूँ का? मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मोरिला। मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मोरला। आज कुमारी नइ हे मोर बंगला अटारी ओ, मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मोरला। आज हमर किस्मत में गरीबी लिखा हे। मोला कोन जानी दाई? मैं गरीब, मत रो दाई, मत रो। मैं गरीब हंव, मोरला। दाना दाना पैसा बिना होगे मैं, काला खाहूं काला पियाहूं, हावंव मैं भारी गरीब। दाना दाना पैसा बिना होगे मैं, काला खाहूं काला पियाहूं, हावंव मैं भारी गरीब। बड़ी राजकुमारी नइ हे मोर करी बंगला अटारी ओ। आज तेरो भी आज मैं सारी दुनिया में जीते रहूं दाई। आज बिना मौत के मारे मर जाऊं दाई। मोरला। मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मोरला। मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मैं गरीब हंव, मोरला। बेटा। हाँ, दाई। बेटा, इही गांव के मोर दाई ददा, भाई बहिनी, ददा बाप इही अनहरी बेटा। हाँ, दाई। बेटा, ये तोर खाए बर एक पैसा, दो पैसा दे, चल ओकरे लेके खवा लेगी, हाँ हीरा। ए। हाँ गा। आज भूख अउ प्यास में न दाई। हाँ बेटा। मोला एक कदम चले के शक्ति नइ चलत हे दाई। नहीं, नहीं बेटा। ले चल धीरे धीरे बेटा, मैं दुकान तक चल गा। ए दाई। हाँ गा। जइसे पिंजरा में मैना रथे न दाई। हाँ बेटा, रथे गा। छोड़ के उड़ा देथे, तइसे आज मोर जीव उड़ा देही का दाई? नहीं, नहीं बेटा, आज ते कइसे वइसे बोलथस मोर हीरा? ए दाई। हाँ गा। ते अभी मोला देखत हस न दाई? हाँ बेटा, देखत हंव हीरा। तोला एक सपना बरोबर लगही दाई। नहीं बेटा। अइसे लगही कुछ पल में आज मोर बेटा भूख अउ प्यास में अपन प्राण ल त्याग के मर गे। ए दाई। हाँ बेटा। दाई। हाँ गा। दाई, मोला भूख लगथे। का करंव हीरा? दाई, मोला प्यास लगथे। चोला बहिनी बांधे नहीं। नहीं बेटा, चल दुकान तक हीरा। दाई मोला भूख लगथे, प्यास लगथे, चोला बइरी बांचे नहीं। चोला बइरी बांचे नहीं, काया बइरी बांचे नहीं। दाई भोजन ला। चार दिन खाए नहीं हो अन्न ला, कागद होगे दाई, देख ले मोर तन ला। दाई मोला भूख लगथे, प्यास लगथे, तोला कोई काया बइरी बाँचे नहीं, तोला बइरी बाँचे नहीं, काया बइरी बाँचे नहीं, तोला बइरी बाँचे नहीं। बेटा। हाँ दाई। मोर गांव के दाई ददा भाई बहिनी अन्न दे हवय बेटा। चल ओखरे माई दुकान में लेके खवा लेगिहा मोर हीरा। चल बेटा चल।